ज्वजलपा। नेपाः च्यानलस छिकपिन्त लसकुस यानाच्वना। गु टेलिभिजनस छिकपिन्सं नेपाल भाषाया थीथी ज्याझ्वःत स्वयाच्वनादीगु दु। थ्व झ्वलय् हरेक बुधबाः वइगु सेलेब्स टक टाइम ज्यू। सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः छिकपिन्सं लुमं जू। व कथं रिपिट टेलिकास्ट नं जू। थ्व ज्याझ्वःस झीसं थीथी कलाकार, थीथी पाहांपिं वय्कःपिन्त हनाबना कथं, वय्कःपिन्त सम्मान कथं झीसं वय्कःपिन्त सःतेगु याना, थन पाहां कथं ब्वने याना। थ्व झ्वलय् छम्ह नेपाल भाषा ख्यलय् ताःई न्ह्यःनिसें सनाच्वनादीम्ह कलाकार दी। गुम्ह कलाकार वय्कः सनाच्वंच्वंच्वं बिचय् गायब नं जुयादिल। अले हाकनं खनेदत। वय्कः कलाकार खः भाजु बिजेन श्रेष्ठ। ज्यू, वय्कः कलाकारत लसकुस यायेगु जुइ, छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् सुलिनजु। लसकुस दु। अले नेपाः च्यानलया सकल दुजःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। जिं नकतिनि गु धयाथें नं छि संगीत ख्यलय् सनाच्वनादीगु ताःई ला दत। हजुर। तर अथे खःसां नं ससं ससं छि बिचय् गायब जुयादिल, दथुइ तनादिल। हजुर। अले हानं छुं कथं बुलुं खनेदत, थ्व लकडाउन न्ह्यः खनेदया वल। थ्व व इलय् गन झायादी छि? वास्तवय् तंगु मखु, थ्व प्रोडक्सन चाहिँ रोके जुल धायेमाली का मला। न्हापा ला हरेक वर्ष चाहिँ एल्बम पिहां वइच्वनीगु, अले म्ये नं जुयाच्वनीगु, अले बिचय् चाहिँ जि पिने नं लात का, नेपालं पिने नं लाःगु। अले ज्या चाहिँ म्युजिक हे जूगु खः। जस्तो कल्चर हे, सिएसयु, चर्या कल्चरयु लय् नं जि इन्भल्भ। अले व झ्वलय् चाहिँ छगू भचा लङ टर्म हे धायेमाली का, व किसिमं कार्यक्रम जुया पिने नं लात। अले ठ्याक्कै ब्रेक जुल का नेपाल, झी थःगु थासय् यानाच्वनागु चिज। आः थन स्टुडियो जुयाच्वंगु खः, दयाच्वंगु हे खः। व किसिमं जक खः। तंगु चाहिँ मखु, भतिचा थाय् पाः धायेमाली का। अले छिसं गु थ्व संगीत तामपासां छि चाहिँ थन मरु हिसाबं चाहिँ छि विदेशय् जुल। हजुर। विदेशय् न्यने दुगु खः छि भारतय् गु, इन्डिया चाहिँ ताःई अन चाहिँ स्टुडियोलय् ज्या यानादी धकाः न्यने। आः छम्ह गु खय्‌त ला इन्डियाय् कैयौं सःपिं, संगीतय् सःपिं, संगीतय् म्युजिकय् आपालं सय्‌कातःपिं दु, हरेक किसिमं डिग्री कयातःपिं दु। व झ्वलय् छि नेपालं अन वना वनेमाःगु कारण छु खः ले? मतलब, का, जस्तो अबलय् पासापिं नं ग्रुप दु, अले छु कल्चरयु धया, मतलब, व जो चाहिँ जो लात धायेमाली का। व किसिमं चाहिँ इन्भल्भ जु। अले व मौकायात फाइदा कया, व चाहिँ लङ टर्मयु हे छगू एग्रिमेन्ट कथं जु जुया। अले व टाइमय् जि छाय् स्टुडियोयु नं ठ्याक्क सय्‌केगु, मसय्‌केगु ले। छाय् सा निन्हु स्वन्हु जक छगू एग्रिमेन्ट अनुसारयु कार्यक्रम जुइगु, मेगु खुन्हु ला एकदम फ्री जुइगु। अले अन भचा स्टुडियोलय् नं चाःहिला ला थःम्हं याःगु, आः पेन ड्राइभय् दक्वं चिज नं ज्वना वनागु। जिं ला अबलय् डिभाइसत, हार्ड डिस्कत ज्वना वनागु जुया। अले जिं मिडी किबोर्ड नं ज्वना, ल्यापटप मखु ला, व जुया चाहिँ स्टुडियोलय् लिंक यानागुबलय् भतिचा अनयु एरेन्जमेन्ट नं याये खन। अले भोजपुरी म्येत अप्वः चले जू, अय् चाहिँ मयाना। धायेबलय् अनयु स्टुडियोयु ज्या यायेगु टेक्निकत, तरिकात, अनयापिं जस्तो एरेन्जरपिं भतिचा म्हस्यूबलय् जितः प्लस नं जुल। अले आः करिब 1 वर्ष भतिचा 11, 13-14 महिना ति जुल जिका। अले अन हानं लिहां वया हानं थःगु रिब्याक ला जुया जुल। धाइबलय् दु नि, गथे कि न्हाचः धाःथें नं, वय्‌कःपिं यक्व सःपिं आपालं दुगु स्टुडियो, छिसं अन स्टुडियो चाय्‌काः उकिसं स्टुडियोलय् ज्या याःगु। चाय्‌केगु सिबें छि अन ज्या यानादीगु जुल। हजुर। तर न्हापा छि थन स्टुडियो चाय्‌काः ज्या यानादीबलय् अनुभव व अन खंबलय् आकाश जमिन ला पाः जुइ। तर अथे खःसां अनयु तौर तरिका गथे अन चाहिँ यक्व स्टुडियोलय् चाहिँ टेक्निसियन धायेमाली का। मला, एज रेकर्डिस्ट धाइ झीसं, अनसं चाहिँ साउन्ड इन्जिनियर धाइच्वन। छगू शब्द नं पाइगु का, छगू दुने थःत ओहो गर्व थें व जुइ, इन्जिनियर धाःथें जुइ। साउन्ड इन्जिनियर हिसाबं। इन्जिनियर धाइ झीसं, रेकर्डिस्ट धाइ। तर ज्या चाहिँ अप्वः चाहिँ नेपालीत हे दुगु खना का जिं। हला, अन दु रेसियो रेन्जय् ततःधंगु स्टुडियोलय् ला आः व किसिमं दु। तर अन झी सिकं नं, झीथाय् सिकं नं एकदमै पर्सनल्ली सिम्पल कथं यानाच्वंगु स्टुडियो नं खन। अन ज्या याना। धायेबलय् अन दु लेभल वाइज। तर झीसं थन नेपालय् वइच्वंगु चाहिँ टप लेभलयु हे पिं जुल। व छाने जुया व जुया चाहिँ ओहो इन्डियायापिं ला गय् बांलाः, ओ मला गुब्यासा हाले सः ज्या नं गय् फाइन धइथें। तर अन एकदमै व चले जुयाच्वंगु दु। मार्केट चाहिँ अप्वः अन। जस्तो जनसंख्या अप्वः, लिसनर हे अप्वः, मखु ला, न्याइपिं धायेबलय् इमिसं लो लेभलय् याना यानाच्वंसां इमित फाइदा हे दु धायेमाल का। घाटा मवं का। घाटा मवं। मला हिसाबं। तर अन अय् मखु, एकदमै बांलाःगु जक मखु। हरेक सय्‌काच्वंपिं नं दु, एकदमै अपकमिङत नं दु। तर जिं न्यनागु दु कथं गथे कि अन चाहिँ धायेगु खःसा कलाकारं चाहिँ कलाकारत सम्मान या कलाकारत यायु सम्मान अन बिस्कं दु। थन गु झी नेपालय् अथे म्हो धकाः धाः, अन गुकथं सम्मान खनादिया छि? हजुर, उइत चाहिँ ठ्याक्क स्वयेबलय् कम्प्लेन याये थें जुइ। मला, जितः चाहिँ थ्व कम्प्लेन यायेगु पार्टी चाहिँ कम्प्लेन सिबें नं छगू जस्तो खनेदु चिज, भोगे यानागु चिज ला खः हे खः। जिं धाये म्वाः मखु ला, दक्वस्यां स्यू थ्व भोगे जू ला, नवानाच्वना ला। तर छगू छु खनेदत धाःसा थन प्रोफेसनली अन जुइबलय् ठ्याक्क ज्या सिधयेसातक अन छुं नं धयाच्वने म्वाःल का। सुनानं अन इमानदारिता चाहिँ दु का। जस्तो जिं एरेन्जमेन्ट याना, जि ला थन वंम्ह, जि एरेन्जर धकाः आमसं म्हं नं मस्यू, पेनड्राइभ मखु ला, जिगु फाइल स्वल, कन्ट्याक्ट यात मखु ला, जितः ज्या दत का। 2 वर्ष ति छ थन एकदमै च्वना ज्या, छगू थाय् चाहिँ मेगु हे जुइ, लाइफ जुइ, धाःगु नं खः का मखु ला। तर आः जि ला व एरेन्जर जुयाः अन हे ज्या याना व याये धकाः प्लान व नं मखु, थःगु कन्ट्र्याक्ट थःगु दु अपर्च्युनिटी मखु ला, वना चाहिँ व अवसर कयाः। अले व लेभल अय् मस्यू, आः थन हे थःगु स्टुडियो दु, थःगु ज्या, म्युजिकय् मज्जां जुयाच्वंगु दु, म्युजिक स्यनाच्वनागु दु मखु ला, स्टुडियो दु, संस्थागत रूपं प्रोग्रामय् झी इन्भल्भ दु, चर्या म्ये याना हरेक चिज म्युजिक यानाच्वनागु यक्व दु का। धइथें जुयाः चाहिँ सय्केत प्लस याये धकाः वनागु जुल। तर इमानदारिता गय् धाःसा जिं ठ्याक्क ज्या याःसारक का ना छम्ह पारिश्रमिक धकाः चाहिँ ठ्याक्कै बिउ। अन स्पट हे। अले अन चाहिँ पारिश्रमिक बीसारक छगू चाहिँ गय् धाःसा जिगु रेन्जं जि बाइ बाइ जुल का, सिधल का जिगु ज्या धायेला व छगू इमानदारिता हे खः सुरुवात चाहिँ। आः थन चाहिँ भतिचा तोके नं धाये म्वाःल, तर अय् अवस्था दु मखु ला, थाय् अनुसारं नं अथवा बजार अनुसारं, क्षमता अनुसारं खः ला, झीसं नं गुलि चाहिँ कम्प्रोमाइज यायेमाः। जस्तो म्ये हालीपिं आः भचा मिनिमाइज अथवा मखु ला ध्यबा म्वायेके दुसा ज्यू धयागु पन ला दु। तर व हे चिज चाहिँ अर्के जूगु खः ला, मुख्य चाहिँ। खः, गु थःगु हिचःति कमाइ धायेक थःम्हं गु मेहनत याये धुंकाः कायेमाःगु चिज नं झीसं धयाः कायेमाःगु अवस्था। फोन हे माः व चाहिँ तसकं मधाल कि हानं बी मखु मखु ला। व बिउ सिस्टम हे मरु थें नं खने दु होला, व चिज मखु खँ मखु, भग्यान व चिज जिं स्यू खँ। अन चाहिँ फोन हे म्वाः कि ज्या यासेंलि ज्याया बापत यो चाहिँ प्रोफेसनल त दु। व चिज चाहिँ दु का। अथवा छिसं 2 दँ, धाले 2 वर्ष अन गु इन्डिया च्वनादीगु कथं व झ्वलय् दइ नि, छगू थःगु मनय् दइ नि, गथे जे फलाम कलाकार छकः नापलाये दःसा ज्यू या व कथं दइ नि, अय्‌पिं गुलि तक छि स्टुडियोलय् झाल वय्‌कः? अय्‌नं चाहिँ जिं थः हे माला मखु ला, उकिया लागि हे धकाः मवनागु जुया, व किसिमं चाहिँ जिं ममाला। धाःसा जिगु नं टाइम मिले जुइ माला, तर दौलेके स्टुडियो दुने गय् खनी, गय् खनी, मखु ला, गय् याना ज्या याइ, अमिगु चाहिँ आउटपुट न्ह्याबलें थन इने बांला, बांला, दु नि, खः, खः। खँ ल्हानाच्वनी। Sound quality. छु कारणले धइथें चाहिँ व जक हे खोजिने जुया, याना जुया। अले व चाहिँ आम लगानी अप्वः मेन ला। छगू इनपुट त्यो तार तक हे इमिगु चाहिँ ओरिजिनल धइथें, अले सफ्टवेयर त पुरा हे ओरिजिनल, मखु ला, झीथाय् ला थन क्र्याक याना व मखु खँ मखु खः, झीसं याये मफु का याना, मखु ला, न्याना त क्वँय् चिज। हानं हानं अपडेट जुयाच्वनी का, हानं टाइम टाइम, मखु ला, हानं अपडेट, हानं न्हू काये फइ मखु। धायेला इमिके चाहिँ न्ह्यागु चिज नं प्रोफेसनलिजम हे का। अले अन कम्प्रोमाइज नं मल, मार्केट ध्यबा नं याना वल, लगानी नं याये फत, व सर्कल जुल। अले मेहनत चाहिँ हानं नेपाली देशं अप्वः याये खने दु। झी ला एकदमै मेहनत याइपिं, अन टेक्निसियन चाहिँ यक्व हे दु का। मखु ला, अले ओहो यकल नि, आः झीसं दंक नं याके खन, एकलाइमित, अले ज्या नं मेहनत याइपिं। धायेबलय् अन नेपालीत यक्व दु, तिके जू अथवा याये फु नं व थें च्वं। छगू मेगु न्यने गथे कि छि आः धाये नि, अन अनुभव काये धुंकाः छि गु नेपालय् झायादिल, थःगु स्टुडियो चाय्‌कादिल। व कथं थःगु स्टुडियोलय् गुलि तक अन वातावरण दय्‌कादिल? स्टुडियो ला न्हापा हे दिसिं दु खत, वनेगु न्ह्यः हे यक्व हे। हजुर, मोडिफाई गय् याना? मोडिफाई धकाः चाहिँ आः सेटअप हे अय् मोडिफाई ला मयाना। तर जिगु ज्याया टेक्निक हे आः यक्व लिपा वइगु यानागु एरेन्जमेन्ट, अले यक्वसियां स्यू का, ओहो, का आः चाहिँ मुम्बई फ्लेभर वल धाःपिं नं दु का। मखु ला, अले चाहिँ मुम्बई फ्लेभर वय्‌केगु ला मखु, झीगु हे फ्लेभर वय्‌केगु खः। तर व चिजं चाहिँ भतिचा सेन्सिटिभिटी, लिसनिङ अथवा ज्याया थःगु हे थासय् चाहिँ सेटअप चाहिँ पाका का, चाहिँ भतिचा व सामानत अथवा तारत, माइकत, मखु ला, व सेटअपत अय् चाहिँ याना। अले यक्वसियां चेन्ज चाहिँ जुल नि। धयो एरेन्जमेन्ट कम्पोज हे खनेदत, लिपा पिहां वःगु म्येत दु, निगू स्वंगू एल्बम ल्याहां वये धुंकाः। 2015 य् वइगु जि। थ्व स्टुडियो रे। थ्व 2015 ल्याहां वये धुंकाः छिसं थः स्टुडियोत थौंकन्हय् थ्व झी नेपाल भाषा म्ये अले गुलि तक रेकर्ड जुयाच्वंगु दु ले? आः नेपाल भाषाया चाहिँ धात्थें धायेमाल धाःसा कम हे जुल। थःम्हं हे पहल याःसा चाहिँ जूगु जुल। अले थःम्हं पहल यात नं न्हापा थें सिडी मखुत, एल्बम मखुत, आः प्रोडक्सन यानाः छु यायेगु, गन यंकेगु धइथें। व जुयाः नं भतिचा उकिं चाहिँ कम ज्या खनेदत जुयाच्वंगु चाहिँ वास्तवय् मखु ला। नेपाली म्ये व दाँजोया चाहिँ जुल। भिडियो दय्‌केमाः, लगानी धाइ, याइपिन्त नं थाकु का लगानी यायेत। अले का नेपाली याये धाइपिं अप्वः चाहिँ जू। तर नं जिं चाहिँ नेवाः म्ये मदु धाःसा थ्व सुरुवात बिन्दु हे थ्व हे खः जिगु, मखु ला, 52 सालय्। व जूगुलिं याना ला च्वना, थःम्हं हे चाहिँ मयाना का। तर स्टुडियोलय् चाहिँ आःयात धायेमाल धाःसा अप्वः विदेशी हे म्येत चाहिँ जुयाच्वन का हानं। अले छु धायेगु ला, थ्व ला ज्याया चेन्ज धाये ला गथे धायेगु। आः थौंकन्हय् थ्व लकडाउन थें जूबलय् पिनेया ज्या जुयाच्वंगु हिसाब। आः थ्व पिने ज्याया सम्बन्धी झी पलख लिपा खँल्हाबल्हा यायेगु जुइ। व स्वयां न्ह्यः झी दिपाः स्वयां व न्ह्यः छिगु सलय्, छिगु कम्पोज या छिगु एरेन्ज, छिपाखें टच जूगु व छकः छुं निजः भ्यजः न्यने दःसा झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं छुं कथं लय्‌ताइ ला? का नेवाः म्येया खँ वःगु जुयाः नं झीगु नेवाः, थ्व छगू सौभाग्य धाये ला, ठ्याक्क जुरे जू। छेँय् थें कार्यक्रमय् सःतेगु व निन्हु न्ह्यः तिनि छपु नेवाः म्ये याये खन। यक्व बाद ग्याप बाद नेवाः म्ये चाहिँ। व म्ये चाहिँ झी अमन खड्गीजुं च्वयादीगु, अले किरण कुमार शाक्यजुं पासा हालादी धुंकल। मिक्सिङहरू यानाः चाहिँ व भिडियो दय्केगु छु छु छु। वया छकू चाहिँ जिं थ्व न्हू म्ये कथं। ज्यू, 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 अवश्य। ह्वयाच्वंगु स्वां थें मुसु हुँ न्हिलाब्यु छ। ह्वयाच्वंगु स्वां थें मुसु हुँ न्हिलाब्यु छ। छं जक स्वये वं हे थ्व मन जिगु चंचं धाल स्व। थथे किसिमं छगू रोमान्टिक म्ये। न्हू तयार जुइत्यंगु परे। हजुर, जुइच्वन, आः प्रोमो स्रोमो तयार जुइधुंकल। छिनाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ, अवश्य नं स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादीगु दु। थौंया पाहां कलाकार छम्ह लय्‌चिनामि, छम्ह बाजं क्वसाः ग्वयादीम्ह धायेबलय् छम्ह कम्पोजर, छम्ह म्युजिक एरेन्जर भाजु बिजेन श्रेष्ठ नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। आः झी ज्याझ्वःस पलख दिपाः काये। पासापिं, दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना छिकपिन्त थ्व सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः गु हरेक बुधबाः नेपाः च्यानल टेलिभिजनस न्ह्याइगु छिकपिन्सं लुमं जू। व कथं थौं नं छम्ह पाहां कलाकार नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। गुम्ह संगीत नाप स्वापू दुम्ह कलाकार लिसें वय्कः संगीतया माध्यमं थीथी थासय् चाःहिला हिलादी धुंकूम्ह खः। वय्कःयात हाकनं लसकुस याये। बिजेन जु, छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। हाकनं। आः न्हाचः झी नेपाःया पिने देय् खँ यक्व जुल। आः झी नेपाः दुने खँ जुइ। आः गु संसारय् थौंकन्हय् ख्यानाच्वंगु, ग्यानाच्वंगु ल्वय् कोरोना। हजुर, हजुर। उकिं यानाः नेपालय् छुं ई लकडाउन नं जुल। खः नि। यक्वसित बामी नं काकल। खः। थ्व झ्वलय् गु कि आः कोरोना थौंकन्हय् झिद्वलं मल्याये धुंकल। रोग उलिमछि मनूतय्के दयावल, खने दयावल। तर अथे खःसां नं झी उकी अझ नं झी तापाय्माःगु दनि, उकी ग्याकाच्वनेमाःगु दनि। छिगु जीवन गय् यानाः न्ह्यानाच्वन, थ्व इलय् गय् यानाः न्ह्यानाच्वन? आः थ्व दकलय् पहिला चाहिँ कोरोना धायेबलय् आः मला छगू जिन्दगीया छगू अनसर्टेन धाइ, मला अनएक्सपेक्टेड न्ह्यागु नं जुइ फु। खः। झी सुरुवातय् थःम्हं दुने धाये, थःत हे बल्लाके, आः थुकिं नं व हे सन्देश बियाच्वन। थःम्हं थःत हे बल्लाके माल, थःम्हं थःत हे सुरक्षित याये माल धइगु चिज हे खः। व क्वस्यां धइच्वंसां नं झीसं अलमल जुयाः चाहिँ थःसिकं प्याहां वनाच्वनीगु जिन्दगी का मला। आः व चिज वल ला खः हे खः, तर थ्व हे टाइमय् चाहिँ अप्वः बिजी जुल का हानं जि चाहिँ। छगू भाग्य धायेमाली का मला, गुलि पासापिं गुलि छु ज्या नं मरु, न्हिच्छिं न्हिच्छिं च्वन, छु याये गथे याये, भचा मेन्टली टर्चर जुइ, प्रेसर जुइ नि सा। दइच्वंगु ज्या रोके जुल अथवा मला उकिं चाहिँ टेन्सन जुइ, सुयां पुले च्वनेमाःगु दु, सुयां आम्दानी मजुयाच्वन, सुयां स्वास्थ्य गय् एकदमै अस्तव्यस्त, मला थाकु परिस्थिति। तर जितः त चाहिँ रुटिन हे दय्के माय्क दु नि, छेँय् च्वंसां व जुल, अले ओहो, जिं ला छगू सिप धइगु जरुरी खनी का जिन्दगीलय् धइगु चाहिँ फिलिङ चाहिँ थःम्हं थःत फुर्सदय् न्हिच्छिं छेँय् लाःबलय् स्वये नं खन। अले व्यस्तता ज्याया नं लिंक जूबलय् ला, ओहो, सिपं का थ्व, जिके सिप मदुसा थ्व जुइ मखु, थांगनांग सुंक च्वने मालीगु, अथवा जि ज्या यानाच्वंगु थाय् बन्द जुयाः वने मखनीबलय् जुइगु। अले जिगु चाहिँ आः गय् जुल धाःसा व परिस्थिति अनुसार बदले नं जुइगु, टेक्नोलोजी नं डेभलप जुल, मखुला, व हिसाबं भर्चुअल क्लास धकाः अनलाइन रेकर्डिङ जुल, अनलाइन क्लासत जुल, मिटिङ्सत जुल, मखुला, आः ला जुन जुन भर्चुअल कन्सर्ट धकाः नं जुइन। धायेबलय् अय् चिजं चाहिँ बिजी हे यात। सुथंलिसें अले थःत थःम्हं थःत भचा टाइम बी खना, दने सातकं पिहां वये माः, मखुला, अय् अवस्था वइच्वंगु। सुथय् टाइम थःम्हं थःत नं बी खन। जिगु चाहिँ ठ्याक्कै रुटिनया पात, छगू लाइफ हे भचा दनि आनन्द वः थें नं जुल का हानं थ्यंबलय् नं धाये। तर व कथं खःसा धायेगु खःसा लकडाउन जुयाच्वंसा ज्यू कि? लकडाउन ला जुइ मज्यू। तर थ्व जुन सिस्टम लकडाउन हल नि, सचेतपना दु नि, मनूतय् थःथः छगू विचार धायेला चिन्तन चाहिँ बढे जूगु का न्ह्यागुसां। एकापस्यु मला जुयाच्वंगु भावना, थःम्हं मेपिन्त स्वयेगु, अय् चिज चाहिँ दु चाहिँ बांलाः थें च्वं। ज्या यायेगु तरिका नं भतिचा पात, यक्व पात नि, पात। व चिज ला पाःगु सिकं नं विकास नं जुल थें च्वं। तर ठ्याक्क स्वयेबलय् येँ अथवा सुविधा दुथाय् चाहिँ विकास जुल अथवा जिल धइथें का भन। येँ नं पिने भचा दुर्गम अथवा मफुथाय् ला हानं थाकु मजुल, अझै मजुल। व चिज चाहिँ दये दनि। धायेबलय् गय् याना कायेगु मखु ला, जिगु पर्सनल व्यक्तिगत कायेगु खःसा चाहिँ द ला न्ह्यइपुसे च्वन। मखु ला, झीसं आः जि बुद्धमय् ब्वनाच्वनागु ज्या याना, व प्लस नं याना का उइत। न्ह्यागु परिस्थिति नं सदुपयोग यायेगु धइगु किसिमं जिके छु दु ले, जिं छु याये फु ले धकाः मेगु एंगलं स्वया वनीबलय् सकारात्मक रूपं स्वयेबलय् चिज ला गुलि यानागु दु नि, सय्‌कागु ला गुलि चिज दु खनी। व चिज ला उपयोग याये खन। तर आः गुलि मनूत हानं व मरुपिनिगु दुःख अथवा मेगु समस्या, ओहो, छु याये ले, हानं गय् याःसा जि धइगु चिजं वनीबलय् हानं टेन्सन याका थ्व नि। छगू दु नि, थ्व टेन्सन छगू थासय् तये। छि बुद्धिजीवी खँ नं पिहां वल, व जिं पलख लिपा न्यने। तर छगू न्यने मास्ति वः, गथे कि छि राजनीति ला यक्व छि न्यने नं मयः, स्वये नं मयः थें जुयाच्वंगु दु। आः छि देशय् राजनीति खँया खँ गय् खः धया। खः, खः। पिने देशय् गुलि बांलाः, उके छि देय् न्ह्याकीपिं मनूत गुलि बुद्धि गाः। आः थन छगू जिं उदाहरण कने छिथाय् कि व इलय् कोरोना ल्वय् दुहां वल, वल धइगु किसिमं खँ जूबलय्, उलय् छम्ह निम्ह खःथें मथें जक दु टाइमय् व इलय् चाहिँ झ्याप्प हे झीत बन्द यानाबिल। यक्व मनूत ख्याकाबिल। झी थःथः मनूत का नापलाये ग्याना वन। ग्यात खः। दक्व मनू व किसिमं जू, पिने मनू सुनसान जुल। आः थुन जुजुं जुजुं झिद्वलं पुलां वनेधुंकल। आः छु जुल, ठ्याक्क स्वल धाःसा थुगुने थुलि लुज, थुलि लुज कि खः। ल्वय्‌त वास्ता हे मयात। थ्व विषयलय् छि धाये कि छगू छम्ह कलाकार ला दया, तर अथे खःसां छम्ह झी नागरिक कथं, छम्ह झी साधारण मनू कथं धयादी माःसा। खः। छगू सरकारत गय् याना न्ह्यल जाय्‌कादी? आः छगू गय् च्वन धाःसा ला, राजनीति अथवा सरकारत दोष बियाच्वंगु, इमिसं याःगु चिज ला खने दु, खः, खः। दु हे दु का ला। व गुलि खः, गुलि मखु, इमिसं स्यू धायेका। छाय्‌धाःसा जि राजनीतिज्ञ मखु, उकी इन्भल्भ मरु। साधारण मनू वेला, राजनीतिक व्यक्तिपिं नाप एकदम नजिक सम्बन्ध नं मरु जुया, जिं नं व्यक्तिगत रूपं नागरिक कथं न्युज स्वया अथवा अब खबर हे, ए, थेका, एका, ब्वःब्यू, ए, थेका धायेगु जक खः। खः। तर वइगु थासय् वइत नं थाकु ला अथवा याये मफइच्वंगु परिस्थिति छु खः, व वं हे स्यू जुल का मखु ला। तर नागरिक कथं जिं धायेमाःसा चाहिँ छगू विदेशय् अथवा संसारभरि मखु ला थ्व जुयाच्वंगु खँ न्यनेबलय् चाहिँ वास्तविक हे थ्व फैले जुल। खः। थ्व ग्याम्फु थ्व मनू मनू फैले जूगु चिज ला खः हे खः, सिनाच्वंपिं नं भुकु भुकु स्यूपिं खनेदत, व न्युज ला झीसं स्यू हे जुल नि नागरिक कथं। धायेबलय् उकिया छुकिं चाहिँ रोकथाम जुइ ले धायेबलय् चाइनालिसे यात नि। खः। लक याना, बन्द याना, इमिसं रोकथाम याना, सुरु नं यात। हानं मजां चले याये धुंकल। याये धुंकल। व चाहिँ नागरिकया सचेतपन हे खः। मखु ला जुन सरकारं ला थन ला थथे या, या धकाः छगू ला बिल नि सा झीत। धायेबलय् उकित चाहिँ जिं पालना याये कि मयाये? धाःसा व पालना यात कि जुइ सुरक्षित जुइगु खः। आः छगू भाग्यवश थन नेपालय् अथवा काठमाडौंलय् अय् घटना घटे मजूनि का। सित अथवा छुं लँय् लँय् थें जुल। व आः सीबलय् दत, तर अथे खःसा मग्याः नि। मग्याः वला, आः थःगु हे न्ह्यःने मखना ला। मखु ला, न्यनाच्वंगु समाचार कथं जक वया ला, अय् जुया थन चाहिँ खुले जूसा हाकारगुर, आः 3 महिना तक अस्तव्यस्त थाकुल, सरकारं थथे मयानाबलय् मयाना धयाः नं थाकुल। अमिगु नं बाध्यता मखु ला, याये माल। तर द खनेदु चाहिँ जस्तो पसलय् वनीबलय् थथे यानादिने धाःसा नं मतलब मरु। मखु ला, व चाहिँ जिगु हे कमजोरी। तर छु धाःसा नियम पूवंके मफया च्वन। चाहे ग्राहक वइपिं जुइमा या झीथाय् देशय् चाहिँ नियम सरकारं कडा यायेमाः। जस्तो पेटी पेटी जक जुइमा, लँय् काटे यायेमाः धाःबलय् जरिवाना कयाः छु छु यानाः चाहिँ यात नि, हेलमेट निगू पुइमा धाःबलय्। तर जरिवाना यानाः व ख्याना छु नि। तर छु धाःसा झीथाय् चाहिँ आः थुकी ला अय् याःसा कन्टिन्यू जुइमाल। अय् याःसा चाहिँ कन्टिन्यू जुइगु ला। आः सरकारं धयाच्वन नि, इमिसं राजनीति थथे थथे मेगु खेल थःगु का। तर जिगु सुरक्षाया लागि ला थथे थथे धयाच्वंगु दु। आः गय् जुल धाःसा जक पासापिन्सं नं खँ ल्हाइच्वं। पसलय् वन न्याय् का थथे डिस्टेन्सय् च्वना धाःसा मेम्ह वना वनबी, वं काका वनबी, जि ल्यूने ल्यूने का मखु ला। झीगु क्यू च्वनाबिल धाःसा न्ह्यःने पिं दु का। इमानदार जुयाः का हाका मानय् याःपिं हानं ल्यूने ल्यूने वइत गबलें व जुइ मखु। अय् अवस्था जूगु देश व जुयाः नं खये फु। तर जिं चाहिँ छगू धाये कि झीगु सुने प्रोग्रामय् बांलाःगु खँ वल। झी थः हे सतर्क जुइ नु। मखु ला, भतिचा पियाः, भतिचा संयमित जुयाः व याना मपाः। छाय्‌धाःसा आः लकडाउन ज्याझी रोके जूगुलिं टाइम नं दु हिसाबं 10 मिनेट अप्वः च्वनाः थःगु लागि खः। जिं सतर्क जुल कि वइत नं सुरक्षित जुल। बांलाः तसकं। मेपिनिगु लागि जिं चाहिँ छगू पुण्य ज्या अथवा बांलाःगु ज्या याना धकाः सोचे याये फुसा चाहिँ दक्वं दक्वं सिस्टम बने जुइ ला। गभर्नमेन्ट सरकार थःगु थासय् दु का, इमिसं यायेमाः यानाच्वंगु। अवश्य छितः बांलाःगु खँ पिहां वल। उकिया लागि झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं व कथं गु कोरोना ल्वय् संसारत ख्यानाच्वंगु, संसारय् मनू सिनाच्वंगु दु, ग्याकाच्वनेमाःगु दु, तर उकिया नियमत झीसं व कथं ज्वनेमाःगु दु, पालन यायेमाःगु दु, उइत कःघाना वनेमाःगु दु। अझ व कथं थुइकादिसँ, व हे झीसं नालादिसँ, व हे छिकपिन्त इनाप दु। बिजेन्द्र दाइ, जिं न्यने गथे का छि संगीतया कलाकार खःसां नं छिगु थ्व संगीतपाखें भचा तापाक तापाक न्यनाच्वनागु दु। गथे कि न्हाचः धाइ खना छि बुद्धिज्म ब्वंच्वनादीम्ह खः। छिसं चाहिँ मास्टर क्वचाय्कादिल, पीएचडी तयारी दुरु का धयादिल। छम्ह कलाकार जूकथं व बुद्धिज्म ब्वनेगु गय् यानाः ध्यान वंगु खः ले छि? गय् यानाः सल्लाह काल? अथे जूगु सुनि दु नि। थ्व बुद्धिज्म ब्वनागु आः जक मखु, जि चाहिँ बुद्धिज्मय् छगू 25 वर्ष न्ह्यःनिसें आबद्ध चाहिँ दु। एसएलसी धुंकाः धायेमाली का, एसएलसी ब्यूगु टाइमय् धुंकाः, तर बुद्धिज्म धकाः गय् धाःसा छगू संस्था दु, सोका गाक्काई नेपाल धकाः। व चाहिँ जापानिज बुद्धिज्म धाये फु मला, तर जापानिज बुद्धिज्म, यसो म बुद्धिज्म धाये सारकं झी शाक्यमुनि हे खः। ल्याहां वनाः ला उकी हे खः, शाक्यमुनि is the founder धकाः, मला, वं संस्थापना यात, वयात। अय्जूगुलिं जापानिज मखु कि, तर आबद्ध अन जुल। अले उकी चाहिँ शाक्यमुनिया झी गौतम बुद्धया सिकं नं 14औं शताब्दीया निचिरेन धाःम्ह व धुंकाःम्ह बुद्धया खँ अप्वः जूगु जुयाः अले व छगू ला बुद्ध नं आबद्ध जुल। तर अय् यानाः चाहिँ जि बुद्धिज्म अले छकः छकः शाक्यमुनिया धकाः वइ। व जुयाच्वंगु इलय्, दौरानय् वंबलय् नं मखु थ्व ला ब्वने माःगु खनी। छाय्धाःसा ल्याहां वना ल्याहां वना ला उद्गम बिन्दुइ वनी, सुरुवात गन धकाः बिल ला अन हे वन। मला धकाः छकः आः थ्व कोर्स नं दुगु जुयाच्वन, ठ्याक्क फ्री नं जू थें, बिजनेसया, एडमिनिस्ट्रेसन, जस्तो कमर्सया, बिजनेस एडमिनिस्ट्रेसन स्टुडेन्ट व नं सिधःगु हिसाबं आः छगू थुकिया मास्टर याये का धकाः चाहिँ व याये जू अवसरय् दुहां वनागु जुल। ब्वं ब्वं आः थः नं न्हापांनिसें आबद्ध जू, गन गन खँ न्यनाच्वनी, उलि धुरन्धर अथवा उकी ज्ञाता ला मजूनि जि, मला। तर जिं थःम्हं थ्व जीवनया हे दर्शन का व, मला, बुद्ध धर्म, धर्म मखुत। थःगु जन्म, जिन्दगी अथवा थःगु सोच हे बदले जुइगु, कर्मया खँ वइ जुया, ओहो, ज्यू धकाः। अय् यानाः चाहिँ वनागु ब्वं ब्वं चाहिँ सिके, ओ, वास्तवय् बांलाःगु चिज ब्वना धइथें जुल छु र। ला, अले सिनं रहल ठ्याक्क बाइ चान्स थ्व कोरोना न्ह्यः हे। अले पीएचडी नं आः थ्व त चाहिँ कन्टिन्यू यायेगु का ब्वने छगू धकाः चाहिँ सोच वःबलय् उकी पेपर प्रेजेन्टेसन छु छु यानाः चाहिँ अले सबमिट यानाः वने दइ धइगु जुयाः चाहिँ उकी जुयाच्वनागु जक खः। तर समग्र बुद्ध धर्म उकिया चाहिँ प्रवचन बियु अथवा उकी चाहिँ नवायेगु व जुइगु सोच मखु। तर व चिजया सिद्धान्त उकिया दर्शन चाहिँ जिन्दगी अपनय् याये फत धाःसा। ज्ञान कइ, उकिं कयादी जुल। मेन ला बुद्ध धर्म सोचाइ, सोच, मला, कर्म याना जुयाच्वन, थ्व कोरोना नं कर्म खः। मला, वास्तवय् कर्म जिगु जक मखु, छिगु जक मखु, दक्वसिया कर्म जुयाः संसारय् जू। गुबलें ल्वःमनी, झीसं ला म्हिगः याः, अखुन्हु याः ज्या हे, खः ला म्हिगः छ्वये नं ल्वःमंके माः, ल्वःमनी धायेबलय्। थ्व धर्म दर्शनं छु धाइ धाःसा, गुबलें गुबलें पास्ट पूर्वजन्मया नं ल्यनाच्वनी नि। हानं चाहिँ व ल्याहां कर्म ज्वना वयेमाः धायेबलय् व ला थथे यानाः का जिन्दगी घरे जू धइथें जुयाः उकी चाहिँ अध्ययन याये धकाः दुहां वनागु। छगू दु नि, थ्व अध्ययन याये झ्वलय् गु बुद्धिज्म छिसं ब्वनादीगु झ्वलय्, न्हापांम्ह बिज्यानि थ्व ब्वनादी न्ह्यः व ब्वनादी धुंकाः बिज्यानि, थ्व बुद्धिज्म ब्वनादी धुंकाः बिज्यानि छु ह्यूपाः, छु चेन्ज खंकादिया छिसं? जिं ला गय् यानाः परिवर्तन जुल धाये, मला, फा चेन्ज जुइ मखु, मनू मखु, मखु, तर छिगु व्यवहारय्, छिगु पहलय्, खँल्हाय् पहलय् या न्हापा भचा छ्वखे जुइम्ह या न्हापा भचा तं चाइम्ह आः व कम जुयाः छु ह्यूपाः? आः तं चाइम्ह ला छुं नं मरु न्हापा नं मला मस्यू। तर जितः चाहिँ गय् यानाः जिं थःगु जीवनय् गय् यानाः स्वया ले, अथवा स्वयेमाःगु गथे खनी ले, व चाहिँ बदले जुइ फिल याना। न्हापा नं हरेक चिज जुइबलय् सकारात्मक जुइ धइगु चिज आः जस्तो यानि बुद्ध धर्म ला आबद्ध हे दु। तर थ्व वये धुंकाः चाहिँ ओहो, छगू रियलाइजेसन धाइथें जुयावल छु। थ्व कि छुं दुःख मनयामाः, न्ह्यागु चिज नं बिते जुयावनीगु चिज धकाः छर्लंग क्यने जूबलय्, ओहो, खः नि, म्हिगः ला बिते जू, व चिज ज्वनाच्वंया सका जि बिते मजुल। मला, थौं कन्हय् बदले जुयाच्वनी, न्हू खः झीपिं जिन्दगी धाइ, धाःगु जक गय् याना जुइ धाइथें च्वनी। तर व दुवाला स्वइबलय् ला खः खनी, आः थ्व नं कोरोना, हरेक मनूत अस्तव्यस्त वाथावाथा जुयाच्वन। थ्व ला बिते जुइ, आः झी इन्टरभ्यू खँ ल्हानाच्वना। थ्व छु जोस बिकाः आहा, ओहो, यायेमाः वया मखु, न्यूट्रल धाइ, मला, मध्य मार्ग धाइ। आनन्द काये हो कि, मला, थुक्क खुसी जुयाः ह्वाल फ्याल नं यायेमाः मरु, दुःख जुयाः खा खत्तम हे धकाः यायेमाः मरु। छाय्धाःसा बिते जुइ। एकछिन धुंकाः ला झी थ्व बिते जुयाः हानं मेगु वइ धायेबलय् दक्वं थथे खनी। दक्वं थथे खनी धायेबलय् थ्व चिज जक थुइके फत बांलाक वास्तवय् धाल धाःसा हरेक परिस्थिति नं झी चाहिँ कन्ट्रोल याये फइ थःम्हं थःत। थ्व झ्वलय् छगू मेगु खँ ल्हाये, गथे कि छिसं फेसबुकय् हरेक सामाजिक सञ्जालय् स्वयादिल धाःसा चाहिँ कोरोनाया हरेक कथं म्ये तयार जुयाच्वंगु दु, कम्पोज जुयाच्वंगु दु। आः छि छम्ह कम्पोजर, छम्ह लय् चिनादीम्ह। तर छित व मधाःसां नं छिगु बुद्धिज्म छिसं गु ब्वनादिल, सय्कादिल, जीवन दर्शनया लागि नं छुं किसिमं ज्ञान कयादिल। हजुर। थ्व हे झ्वलय् उकथं जीवन दर्शनय् छुं कथं म्ये अथे तयार जुइत्यंगु या यानादीत्यंगु या छित छुं अथे ज्ञान वइथें च्वं? जिं चाहिँ थ्व कोरोना जुल धायेगु, कोरोनाया म्ये, अथवा छुं नाकाबन्दी जुल धकाः नाकाबन्दीया म्ये, भुखाय् ब्वये सारकं भुखाय् ब्वः धकाः म्ये, अथे चाहिँ गुबलें नं मयाना। न्हापालिसें का छु छु घटना त जुयाच्वनी नि। थ्व घटना हे घटना ला खः नि जिन्दगी ला। मला छगू थ्व घटना जुयाच्वन, गनं मेगु घटना जुयाच्वंगु दु मला। अले जिं अय्‌सां चाहिँ मयाना जुल नि मला। अले गुलि पासापिसं चाहिँ, ओहो, थथे कोरोना जुल, थथे वःबलय् थथे दय्‌के माल धाःपिं नं दु का। मखु, थथे अवस्थाय् मनूत जूगु परिस्थिति चाहिँ फाइदा कयाः अथवा जिगु धाये मधाये सन्देश ला खः उकिं, मखु ला, छगू सूचना ला खः। तर गन गन स्वार्थ दु का, नां वइ, अथवा थ्व म्ये चाहिँ अप्वः थ्व समयलय् माग जू जुया चले जुइ फु धइगु ला ल्यूने ला दु नि सा। न्ह्याक्व हे यायेगु ला लभ सङ दय्‌कूसां सुइत न्ह्यपुके बिउ हे खः, रमाइलो बिउ खः, सन्देशमूलक बिया सुइत जोस, प्रोत्साहन यायेगु हे खः। थ्व संगीत साहित्य धइगु ला सुइत समाजया लागि हे खः नि, मखु ला। तर नं व छथाय् गन गन चाहिँ थःगु स्वार्थ दु का। व टाइमय् जिगु क्लिक जुइ, माइलेज वनी अथवा छुं जुइ, मखु ला, पपुलर जुइ, फैले जुइ। व हे नं मखु ला, जितः चाहिँ अले जू, मखु ला, व छगू दया मदयागु म्ये का। अय्‌ना चाहिँ द मयः धकाः व सिन्धुल मयाना। तर सुनां चाहिँ आः ज्या यायेगु झ्वलय् चाहिँ छगू यायेमाल रेकर्डिङ अथवा जिगु प्रोफेसन वाइज चाहिँ यानाबी माल धाःसा यायेगु। आः व छपु म्ये चाहिँ झी दिपेन्द्र बज्राचार्य दाइ दु, वया म्ये छगू चाहिँ जिं याना, एरेन्ज याना व यानाबिया। तर जिगु प्रोडक्सन चाहिँ मखु। जीवन दर्शन सम्बन्धी? जीवन दर्शन, कोरोना सम्बन्धी धाये, कोरोना सम्बन्धी। आः जीवन दर्शनया चाहिँ प्रोजेक्ट जुयाच्वंगु दु जिगु। छगू चाहिँ क्यानाडाय् छम्ह पासा दु। वय्‌कःया नां सृजना धाःम्ह। वय्‌कलं चाहिँ खँ खँ जुयाः चाहिँ छगू प्रोजेक्ट याये धकाः जुयाच्वंगु इन्टरनल। निपु म्ये तिनि कम्पोज जुया वः जुल। अले उकी चाहिँ मखु थ्व दर्शन, जीवन दर्शन सम्बन्धी, बुद्धया खँतयु म्ये नं दु, मखु ला, छगू मोटिभेसनल सङ धायेमाली का। अय् छगू प्रोजेक्ट जुयाच्वंगु दु। गुकी आः जीवन धाःगु थथे हे खः, मखु ला, लय् तयार दक्व जुइ धुंकल। लय् निपु चाहिँ करिब करिब तयार याये। व छगू न्यंकि का, छगू छि जीवन व चाहिँ नेपाली म्येया प्रोजेक्ट का, नेपाली भाषाया, मखु ला, नेवाः म्ये मखु का। अय् जूगु दु का। छुं खँ मरु, हालादिसँ, मपाः। छगू चाहिँ अय् जू का। जीवन एक दिन यसै बिति जान्छ, आँसु मात्र जति नै बगोस्, दुःख रित्तिँदैन। संसारको यो रीत हो, बगि नै रहन्छ, आत्माको त्यो प्रेम अनन्त अमर रहन्छ। थें थें टाइपया शब्द दु त म्ये। छिया कम्पोज? हजुर। थें थें छिया बाजा ग्वसाः आः नं छिया? हजुर, दक्व जिगु कम्पोज चाहिँ जिं हे याना का। छिनाप मेगु हरं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। तर थौं छिगु ज्याझ्वः मार्फत छम्ह गु कलाकार बिजेन श्रेष्ठ, वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वना, वय्‌कः आपालं छिकपिन्सं म्ये न्यं न्हापा मन तय्‌क आल्बम सायद लुमं जुइ। अँ लिपा वय्‌कः आपालं दु। तर अथे खःसां थौं संगीतपाखें भचा छुं भचा तापाःसां नं संगीत नाप छुं भचा टच जुयाः नं खँ ल्हाना, तर मेमेगु छिसं खँ ल्हानागु दु। वय्‌कः नाप पलख लिपा हाकनं खँल्हाबल्हा यायेगु जुइ, पलख हाकनं दिपाः का। छिकपिन्त हाकनं सेलेब्स टक टाइम ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौंया पाहां कलाकार बिजेन श्रेष्ठ, छम्ह म्युजिक कम्पोजर, छम्ह म्युजिक एरेन्जर, वय्‌कः नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। लिसलिसें वय्‌कः नाप मेमेगु खँ नं छिकपिन्सं आपालं सीकादिल। यदि त्वःफ्यू खःसा छिकपिन्सं युट्युब मार्फत नं स्वयादी फइ, नाप नापं रिपिट टेलिकास्ट नं जू। छिकपिन्सं व कथं सीका नं दी फइ, स्वया नं दी फइ। थ्व हे खँ कसें छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः न्हाचः छि संगीत सिबें नं, संगीत सिबें तापाःगु खँ आपालं जुल। संगीत छुं छुं खँ नं पिहां वल, छिगु न्हू खँ नं पिहां वल। हजुर। आः छिगु न्हाचः धाःथें नं जिगु छिगु दकलय् न्हापांगु एल्बम मन तय्‌क नकतिनि व थें नं मेमेगु एल्बमत छिगु छु छु खः? अले आः थथे या छुं किसिमं थ्व लकडाउन धुंकाः पिहां वइगु एल्बम छुं नं दु कि? हजुर। सुरुवात ला व हे खः, मन तय्‌क नं सुरु जूगु खः मला। ग्वःगु दत नेपाल भाषा म्ये खः सुरु जूगु। म्ये ला आः ग्वःगु जुल जिं गन हे याये मानि का। एल्बमय् न्ह्यागु च्यागू ति जुल ला, एल्बमय् टाइम। आः थ्व टाइमय् चाहिँ सिडी मदयाः का, नत्र जुयाच्वनीगु खः। हला, आः सिडी मरु, एकमुस्त वइ, मखु म्ये चाहिँ वया खः त सिडी मरु धयाः धाइदिल, खः ला खः, थाकु हे खः। तर सिडी मरु इलय् गुम्ह मनूतय्‌सं पेन ड्राइभ पिकनादिल ला, न्ह्यागु किसिमं फेसबुकय्, युट्युबय् लन्च यानादिल ला। यानाच्वंगु दु। तर गु पेन ड्राइभ पिकेत तसकं कस्ट हाइ जुइ, थाकु। तर अय्‌सां पिकाःपिं नं दु। दु होला। थ्व झ्वलय् मतलब गय् यानाः सम्भव जुइ? सपोज झीसं गु कलाकार अथे म्ये रेकर्डिङ यात, उलिमछि दां माः, हानं पेन ड्राइभ पिकेबलय् तसकं थाकु। जस्तो संगीत धयागु चाहिँ रहर अथवा मखु ला जिके छगू इन्ट्रेस्ट का, व दया हे जुयाच्वंगु खः थ्व। खः, खः। आः सुइकें भचा दयेफु, अनुसार व अनुसार सेभ याना, मखु ला, यायेका धाइपिसं सुसना पेन ड्राइभय् तया बिउ नं यात, मखु ला, याना नं पिकात। तर व चाहिँ लङ टर्म थाकु का। छाय्‌धाःसा पेन ड्राइभ बिया व मनू चाहिँ न्यने दइ मरु, इरेज याना थः युज याना फुइ, मखु ला, थःथःगु किसिमं युज जुइ फु। व चिज व कालान्तरय् वनी थें मच्वं का। आः सु चाहिँ थः इच्छा याना याःपिं दु। अले झीसं चाहिँ याये मफु जुया, म्ये दय्‌कल, युट्युबया जमाना वल, म्ये न्यनेगु मखु, स्वयेगु जमाना पूवंक जूबलय् भिडियो मदय्‌कं छम्हस्यां म्ये दय्‌के धाल कि भिडियो तक वने हे माल। ला भिडियो मदय्‌कं कि न्यनेगु सुनां। जमाना स्वयेगु जमाना। थःम्हं जक न्यनेगु जुइ का। युट्युबय् तल धाःसा सारा संसार खँ। कम से कम लिरिक्स चाहिँ न्ह्यागुसां स्वये जुइके माल। व जू जुया चाहिँ एल्बम कथं चाहिँ व कम जुल। म्ये चाहिँ यानाच्वना। थ्व दु नि, छि आः बिजेन छम्ह न्हापा म्हस्यू कथं छुं छुं भचा म्ये याना हालादी। तर अथे खःसां संगीतकार कथं यक्व म्हसीकादिल। अले लिपा दथुइ मचाय्‌क छिसं गु म्युजिक एरेन्जमेन्ट यानादिल। आः संगीत छिसं अवश्य सय्‌कादीगु खइ। थ्व म्युजिक एरेन्जमेन्ट यायेगु झ्वलय् छिसं गुकथं गय् याना सय्‌कादिया? थ्व चाहिँ छगू स्टेप वाइज हे जुयावल छु जिगु। फर्स्ट चाहिँ जिं चाहिँ म्ये म्युजिक सय्‌कागु, अले पर्फर्मेन्स जक, मखु ला, प्रोग्रामय् थायेगु, किबोर्ड सिबोर्ड थायेगु, एज अ म्युजिसियन का। अले रेकर्डिङ यायेगु धाःबलय् स्टुडियोलय् दुहां वन। अले कम्पोजिसन ला यःगु जुल, कम्पोजिसन पार्ट यःगु जुल, कम्पोजिसन लय् लय् यायेगु जुल। अले एरेन्जरपिन्त टाइम कयाः एकदमै थाकु का छु, छकः छकः ला पिइकेगु न्हिच्छिं नं, मखु ला, अले दिक्क थाय् सय् सः, भचा फंक्सन सल कि ला जुइ धकाः अले पासापिन्सं हे स्यनाबिल, म्युजिसियन पासापिन्सं हे, मखु ला, भूपेन्द्रपिं, मखु ला, झी बुद्ध दाइपिं, हर दाइपिं, गुलि नाप ज्या याना, दक्वस्यां ग्वाहालि यात, गाइड यात। अले जिं अले थःम्हं हे याये धकाः सुरु याना, या, छगू प्र्याक्टिस मेक म्यान पर्फेक्ट धाःथें जुल थें का, याये फत। अले पिने मेपिनिगु नं जिं एरेन्जर कथं हे छगू प्रोफेसनल याकल। अले व धुंकाः हानं एरेन्ज ला याना स्टुडियोलय् डेट कयाः रेकर्डिङ याः वनेमाः, रेकर्डिङ स्टुडियोलय् वये ताःलाना, मखु ला, थाकु। अडियो ज्या दक्वं थःम्हं याये फु, याये धइथें जुजुं स्टुडियो खोले जुल। अले हानं रेकर्डिस्ट नं जुल का। रेकर्डिस्ट आः भिडियो नं माल धाल, एडिटिङ नं सय्‌का का, मखु ला, धायेबलय् छगू सय्‌केगु चाहना दयेमाल, सय्‌कूगु चिज गुबलें सितिं वनी हे मखु। तर छिसं थ्वया झ्वलय् गु संगीत सय्‌केगु झ्वलय् या म्युजिक एरेन्ज यायेगु झ्वलय् खः नं खः छिसं न्हापा क्यामेरा नं चले यानादी। क्यामेरा नं चले याना। अले आः जुइत ला दक्वं चिज म्युजिक अन्तर्गत हे दु थ्व। चाहे म्युजिक स्वये मखु, न्यने मखु, स्वये जुल धायेबलय् व भिडियो धकाः अलग याना मखु। तर जिं म्युजिक चाहिँ मेपिनिगु एज अ प्रोफेसनल याना, भिडियो चाहिँ थःगु लागि जक याना। छिथु न्हापा टिम नं दु थें छि, पुचः दु खला? पुचः ला टाइम टाइम जुल, ब्यान्ड नं जुल, छगू मखु, मखु, थ्व छिसं गु म्युजिक भिडियो दय्‌केगु हिसाबं। छगू प्रोडक्सन टिम धकाः नं जुल। अले व छु जुल, थौंकन्हय् छु जुयाच्वन? आः पासापिसं थःगु यानाच्वंगु दु, अलग, मखु ला, अले झीपिं कन्ट्याक्ट दु। छिसं व कथं व गु क्यामेरा चले यायेगु झ्वलय् छिसं डाइरेक्सन यानादी धाःगु न्यने थें च्वं। डाइरेक्सन ला मयाना जिं, डाइरेक्टर धकाः चाहिँ, मखु ला, अले आः चाहिँ एडिटिङ नं याःगु जुया, मखु एडिटर धकाः नां थी धाइपिं नं पासापिं दत, मखु ला, ठीक जू नि, थथे ला खः नि धकाः। मखु, आः थ्व फाइल पार्ट चाहिँ जिगु थःगु मखु, सःगु पार्ट खः। उकी चाहिँ आइडेन्टिफिकेसन दय्‌काः जि एडिटर, जि डाइरेक्टर धकाः, क्यामेराम्यान धकाः वने मखु धइगु चाहिँ जूगु का। थ्व दु नि, गथे कि आः छिसं हरेक कथं ल्हाः तयाच्वनादीगु दु। व झ्वलय् गथे कि आः छिप्रति थ्व बिजेन श्रेष्ठयात ज्या बीमाः या वय्‌कःया ज्या पक्का धकाः गय् यानाः विश्वास याये फइ? आः जिं थःम्हं थःत हे प्रशंसा याः थें जुइ का थ्व चाहिँ। मखु ला, धायेत ला दर्शनशास्त्रय् नं थःम्हं थःत प्रेम याः, प्रशंसा याः, हौसला बी धाइ। तर थ्व चाहिँ छिकपिन्सं हे मूल्यांकन याःगु थें च्वं छगू चिज, मखु ला। तर मेगु जिं हे धायेमाल धाःसा जिं जुन ज्या यात धाःसा, ज्या याःपिं, जिं इमानदारिता चाहिँ जिके दु का जिं धायेगु। मसःगु ज्या जिं मसः नि, जो जिं याये मखु, जिके मसःगु चिज थ्व, जिगु लाइन मखु हे धायेगु। अले आः थ्व हे कोरोनाया अबलय् जूबलय् नं जिं हे यानाबिया, क्यामेरा स्यामेरा चले याना एडिट। जिं याःसा थुलि जक जुइ नि। जिगु चाहिँ थ्व लाइन मखु, थुलि दुसां गाः धकाः स्वेच्छा खुसी जुया वःपिनि जिं आनन्द यानाबिया। अले धा, ओहो, जिं सोचे यानागु सिं थ्व सिं ला अप्वः हे जुल नि, जिं एक्सपेक्ट यानागु ला छगू, थ्व सिं अप्वः हे, व सिं अप्वः हे दत धाःबलय् ओहो, जिके याये फत नि, जिके द सिप गुण दु खनि धकाः धयात नं खुसी, व चाहिँ जूगु दु का। सय्‌कूगु चिज सितिं वनी मखु धयागु चाहिँ थन धाये प्रुफ जुया दत, थन हौसला का छु। सय्‌केगु चाहना, मखु ला, जमानाय् छगू जापानिज नाप ज्या यानागुबलय् क्यामेरा खिचे यायेगु ज्या यानागु का, व क्यामेरा सय्‌कागु मखु का। ट्रेकिङ वनेगु ग्रुप मिले जूबलय् ट्रेकिङ वनेगु, मखु ला, अले वं चाहिँ हिमालय खय्‌गु जापानिज। जि जापानी भाय् सःगु जुया, एज अ इन्टरप्रेटर अथवा दोभाषी अथवा अपुइ धकाः चाहिँ यंकू। अले व क्यामेरा चले यात, क्यामेरा थःम्हं नं चले यात, क्यामेरा वं अले का अन बहनी बहनी च्वंबलय् ट्रेन बिल थथे या, या धकाः। क्यामेरा व टाइमय् छगू भचा फेमिलियर जूगु चिज आः वयाः युज जूगु का क्यामेरा। आः छुं ज्या क्यामेरा दुसा जिं हे याये फत, क्यामेराम्यान वये, आः थ्व लकडाउनय् ला सुं हे नापलाये मफुबलय् ला छुं हे ज्या जुइ मखु का नत्र। सिधै नकतिनि कनादिल न्हाचः द लुमंगु खः, गथे कि छि जापानी भाय् नं सः धकाः स्यू। तर थ्व जापानिजत नाप छि गुकथं नापलाःगु खः, मतलब गुकथं सम्बन्ध दु खः? व चाहिँ एसएलसी बिया फ्री टाइमय् छु सय्‌के, अबलय् ला 6-7 महिना ब्वना जुइ छु, 48 सालया का जि मला एसएलसी। अले व हे टाइमय् म्युजिक सय्‌कू जिं, व हे टाइमय् कम्प्युटर सय्‌कू, व हे टाइमय् ल्याङ्ग्वेज सय्‌कू मला, क्लास काःगु का मला 6-6 घण्टाया। धाइबलय् व स्वंगू चिज चाहिँ थ्व 15, 20, 22 वर्ष दौरानय् थपाय्‌सकं युज जुल कि अय् जुयाः सय्‌केगु चिज सितिं वनी मखु, न्ह्यागु सय्‌के नि फ्री टाइमय् धइथाय् खनी, धइथाय् चाहिँ जुल का। अले जापानिजपिं नापलाःगु चाहिँ थ्व हे आः जुस बुद्ध धर्म संस्था धया नि जिं। मला नेपाल एसियाय् धकाः उकी नापं व टाइम एसएलसी धुंकाः जि आबद्ध। अले अन चाहिँ जापानिजपिं वइ, जापानिज बुद्धिज्म धया नि। व युज याः अन जापानिज नापं खँ ल्हाये फत, जापानिज सय्‌कू, अन युज जुल, मज्जां खँ ल्हाःपिं इपिं नं खुसी। अले का जापानिज सःम्ह धायेबलय् डर ज्या न्यंकेगु जुल मला, चाचिल्यू ट्रेकिङ सेकिङ नं वने खन, लाइफय् गन गन स्वये खन, जिन्दगीलय् न्ह्यइपुल नि मला। थ्व न्ह्यइपुगु खँ झ्वलय् जि तंचाय् दीम्ह छौ। हजुर। छि जीवनय् छौ खँ ल्हाये, छि जीवन दर्शनय् खँ नं जुल, हरेक खँ नं जुल। न्हापा न्यने दुगु कथं छि नाप लिंक दुपिं, छित स्वापू दुपिन्सं धायेगु या, मखु बिजेन भचा थौंकन्हय् चेन्ज जुल। थौंकन्हय् भचा माइन्ड भचा ठीक मजू थें च्वं, भचा व चाहिँ नि गुलिं याकःचा हालाच्वनी या भचा व चाहिँ नि न्हापा थें मखु बिजेन भचा पात धकाः धाःगु न्यने दु। व अवस्था छु जू खः छि खास? मखु, छौ हरेक चिज चाहिँ अर्थपूर्ण जुइ जिन्दगीलय् छौ। छुं चिज चाहिँ बेअर्थ, मिनिङलेस जुइ मखु नि धकाः चाहिँ आः जिं अध्ययन गनं थें अब जुया वंबलय् खन। तर जितः छौ गर्व छु धाःसा जिं सुरुवातबलय् गु पासापिं गु ग्रुप दु, थौं तक इपिं थौं तक अथे हे कयाच्वन। सुलिं जिं नापं आःया सम्बन्ध मखु नि मस्यू। तर सौहार्दपूर्ण मखु ला छौ झीके दु नि मित्रता, व व्यवहार छुं नं अपडाउन पाः थें मच्वं छु। ज्याया झ्वलय् नं जिं आः बियाच्वना भन छौ याद वःका छिं खँ ल्हाये छौ बसन्तपुरय् सिडी मीगु झ्वलय् छकः नापं लाःबलय् टेन्सन नि दः मला। व टाइमय् चाहिँ का बिक्री जुइ ला मजुइ ला थुपिन्सं लगानी यानागु धाइबलय् चाहिँ मखु भगवानं छौ छौ भाग बियातःगु दइ, टेन्सन काये म्वाः, थ्व बहनी तकया भित्र स्व थः भागय् वः धकाः कम्पेयर याये म्वाः। खः, खः। व टाइमय् छिं चाहिँ छौ दर्शनया छौ फिलोसफी the ब्यू का छु। अबलय् जि ब्वनाच्वना थें मखु। आः तक लुमनी छु व चिज। खः। धाःबलय् ओहो खः नि, अबलय् दकलय् अप्वः बिके जुइ अबलय् का 300 ति ला सिडी वन का छि फुक्कं खः, खः, खः। एल्बम पिकानागु टाइम धाःबलय् ओहो, सुलिंजुं व टाइमय् गय् बांलाःगु खँ the ब्यू मला, सकारात्मक जुइगु प्रगति, व छिं टेन्सन जुइ धाःबलय् व छौ अय् चिज लुमनाच्वनीगु छु द। धाःबलय् अन अन सम्बन्ध वनीगु चिज खँ खः। आः छिं धाःबलय् बिचय् छौ भचा फ्रस्ट्रेसनया टाइम जुइ खः, का। खः। बिजनेस डाउन जुल मला। अले लगानी स्यनीगु टाइम, आः स्ट्रगल का, स्कुलय् नं स्यनाच्वंगु दु, अन नं स्यनाच्वंगु दु, तर पक्का ज्वने फइच्वंगु मरु छु। फ्यात्त छुं जूसा छु याये ले, छुं नं दइ मखुत मला। जिं ला लाइन ला म्युजिक ज्वने धुन, छेँय् नं सुं नं म्युजिक मरु। मरु। The music याइबलय् छ म्युजिक यानाः चाहिँ छु याये धकाः न्यनीगु धाःबलय् छौ इमेज, छौ पहिचान, गर्व ला बीके माल नि मांबौपिन्त नं। खः, खः। जिमि काय् अथे जुल। इमिसं नं सान याये व धइबलय् जिगु कर्तव्य धकाः फिलिङ जुयाच्वनागु टाइमय् अय् हे अस्तव्यस्त मला सोचे मयाःगु चिज घटना जुइबलय् डाउन जुइगु अवस्था खः। तर व नं अर्थपूर्ण जुइ खनी धकाः अबलय् सम्ले ला जुल। थौं वया थुइकेबलय् व अवस्था मजूसा जि थुलि आबाद अथवा थुलि स्वतन्त्र मला थुलि थ्व हे टाइमय् पिएचडी तयारी गय् याना याये फइ। धाःबलय् अनया मिनिङ व समयया व घटनाया अर्थ ला थन ला जू होला। अले गुं गुं मिनिङफुल ला दक्वं दइ। छुं नं बेमतलबी बेअर्थ जू हे मखु थ्व नं, झीगु थ्व नं। धाःबलय् तुरुन्त खने दइ व गुलि लिपा खने दइ। व चिज जक खनी। तर दे चाहिँ थ्व दु नि, आः छि नाप नापं थ्व म्युजिक टिचर कथं छिसं आपालं स्कुलय् स्यनादी। थौंकन्हय् थ्व लकडाउन इलय् चाहिँ छिसं आः थ्व मस्तय्त गुकथं ई बियाच्वनादिया? स्कुलय् चाहिँ करिब 17 सालं चाहिँ त्वःता। त्वःता स्कुल मला, 10-12 वटा स्कुल। स्कुलय् टिचरपिं दक्व आबद्ध दु, स्कुलय् स्यना चाहिँ त्वःता 17 सालं। 2017 त्वःतादी। धाःबलय् अर्थ अन का, आः थुलि वया चाहिँ स्कुल दक्वं वया ज्या जक, जि सारा काय्‌म्ह अथवा उकी जूसा ला जि ला टेन्सन थन आः नं जुइ नि मला। ओहो, अबलय् 2 वर्ष न्ह्यः त्वःतागु थें जुइत खनी धाइ। अले जिं चाहिँ आः चाहिँ व अनुभव, व मस्त मखु ला, व टिचर, व लाइनअप दु जुया चाहिँ जिगु पियानो एट जुम धकाः जिं सुरु यानागु दु, जिगु लिंक दुपिं मस्त चाहिँ उकी पियानो चाहिँ जुम, जुम क्लास यानाच्वनागु दु। आः भोकलया छगू नं याना या, जिगु भोकलया यानाच्वंपिं स्टुडेन्टपिं दु। आः संस्था थ्व जि आबद्ध संस्था नं छगू दु दे, गथे कि सपोर्ट छगू धाये, गथे कि छिसं थ्व अनलाइन जुइ क्लास थें जुल, मला, व किसिमं थौंकन्हय् गु नेट मार्फत जुइ जुल। हजुर। तर गुं छम्ह विद्यार्थी तसकं प्रतिभा दुम्ह बांलाःम्ह खः, तर उया नेट नं मरु, मोबाइल नं उ किसिमं बांलाः क्वालिटी मरुया समस्या जुइपिन्त गय् यानाः आइडिया पिकाये फइ? व एकदमै अप्ठ्यारो व हे खः, जिं यो थन झीत ला छुं मपाः, जिथाय् छम्ह पासा धाये ला, विद्यार्थी धाये ला, डोल्पाय् च्वंम्ह दु का मला। डोल्पाय्‌पिं छम्ह निम्ह दु का, अन ल्याहां वन का। आः कनेक्सन हे मरु छु। छकः निकः चाहिँ डाटा कयाचले, तर मोबाइल चाहिँ दक्वसिके दु नि हानं थौंकन्हय् मला न्ह्याथें नं। डाटा जुइमा एक एकछिन, थ्व क्लास हे मयाःसां इमिसं फेसबुक जुइमा, रमाइलो चले चाहिँ याः का। तर झीसं चाहिँ सय्केत 1 घण्टा बीमाःसा, ओहो, 1 घण्टा डाटा खर्च। तर फेसबुक खँ ल्हायेत, च्याटिङ यायेत, मला छुं यायेत, हानं व 1 घण्टा वंसां रमाइलो धायेबलय् व दोष मखु कि जिं धाये, ओहो, उकी व खुसी नि। न्ह्यपुल नि वइत, मला आनन्द वल, व 20 रुपियाँ वंसां, 30 रुपियाँ वंसां डाटा काये माःसां टेन्सन मत नि। खः, खः, खः। मुख्य चाहिँ झीसं मोबाइलया थ्व ठ्याक्क सन्दर्भ याःगु का, टेन्सन चले याये मते। मोबाइल बिना 1 घण्टा च्वने फु ला सुं धकाः नं सर्भे याःपिं दु का मला। खः। एकछिन हे च्वने मफु धकाः जूपिं नं दु का। धायेबलय् व चाहिँ गय् धाःसा खुसी जुल का धाये व छु। एकदमै न्ह्यपु छु नं याइ। अले थ्व क्लास काये थें नवाये छुं धाःसा, 1 घण्टा ध्यबा मरु, गय् नं खर्च याये, व बरु थुके खर्च याये का धाइ जुल। धायेबलय् थ्व क्लास हे न्ह्यपुके बी फल धाःसा रमाइलो का थ्व 1 घण्टा क्लास मला पियानो क्या, क्या न ओहो, न्ह्यपु च्वं धाल कि ला याइ छु पक्का हे। झीसं नं प्याखं स्वये, छु छु स्वये धाः, व न्ह्यपुया खः नि, आराम जुया। छुं चिजय् मन मरुसा ला झीसं लगानी याना हे मरु नि मला। बिजेन्द्र छगू मेगु छगू खँ नं धाये। याये फत धाःसा चाहिँ थ्व मरुथाय् नं दुर्गमय् नं याइ। अले जिं चाहिँ छगू यानागु गय् धाःसा, कन्टिन्युअस च्वने मफुपिन्सं चाहिँ चलि भरे याइ, रेकर्ड याइ, मला पियानोया लेसन थाइ। व थाःगु अडियो क्लिप चाहिँ भाइबरय् छ्वइ याइ। अले व न्यनाः हानं करेक्सन याना बियु। अले याना चाहिँ जिं क्लास व याना अफलाइन याना जुइ। तसकं, तसकं बांलाः छिसं धयादिल। आः झी नेपाल भाषा छकू जक खँ ल्हाये। झी थौं यक्व नेपाल भाषा खँ सिबें नं भचा छिनाप रिलेटेड झी जीवनया खँ यक्व खँ स्वापू दु। लकडाउन न्ह्यः नं गु छिसं खंकादी नेपाल भाषाया व ई गय् खः, गय् यानाः छिसं ई बिकादिया व इलय् लकडाउन न्ह्यः। लकडाउन धुंकाः भविष्य गय् जुइ थें च्वं? नितां छकः धयादिल छकः। लकडाउन न्ह्यःया खँ व धुंकाःया खँ छकः। थ्व जूबलय् जि ला एकदमै नुने भविष्य पक्का थें जुइ मला। जि नं आम व्यक्ति खः जि थें। तर लकडाउन न्ह्यःया खँ नेपाल भाषा गय् यानाः खंकादिया जुयाच्वनीगु चिज न्हापा थथे जुयाच्वं, आः बिचय् थथे जुल, लिपा गय् जुइ धइगु ला जि एज अ नागरिक, एज अ छगू ज्या यानाच्वनागु, खः, खः, खः। सेटल यायेमाःगु दु, व चिज चाहिँ मनन दु। तर पक्का नं थुकिं बांलाः वया वय्‌की जू थें च्वं द मला। छुं समय चाहिँ थाकु हे छु। व धइगु हे जिं नं धाःथें आः दर्शन थ्व ब्वनागु ज्या कर्म, जिं म्हिगःया कर्म छु याना, व जक स्वयेगु मला। थौं जूगु चाहिँ म्हिगःया कारण, आः कन्हय् जुइगु थौंया कारण जुइगु खः नि। व ला हरेकं धयाच्वंगु दु, हरेकं न्यना नं च्वंगु दु धायेबलय् जिं थौं गय् याना स्वयेगु, गय् याना यायेगु, थ्व चिज चाहिँ जरुरी का। झी ल्यूनेया सोचे याये हे मखुत आःयात। सोचे याना ज्यू ल्हातय् मरु, थ्व कोरोना ज्यू ल्हातय् दु ला। जि खुद याद दु कि सोमबार खुन्हु मखु ला, कन्हय् खुन्हु लकडाउन धाल, सोमबार 8 बजे तक ज्या यानाच्वनागु। का अनाउन्समेन्ट जुल कि कन्हय् लिसे ला लकडाउन हो, पिहां वये दइ मखु धाःगु दु, ज्या यानाच्वनागु। कोरोना ला वइच्वंगु नि, तर अय् जुइ ठप्प जुइ का छु स्यू। 10 दिन जुइ जुइ का धाल, गन जुल मखु ला। धाःबलय् ल्हातय् मरु ल्यूनेया चिज। तर म्हिगःया चिज नं वने धुंकूगु चिज नि आः व, मखु ला, छिं धाःथें म्हिगः थथे जू, अय् जू, छगू सम्झना च्वनीगु खः, छगू पाना च्वन का इतिहास। तर व थौं मरु धायेबलय् ला, व कि छाय् वनाच्वनागु, थुकी छाय् वनेगु? थौं ला क्लियर दु, थौं छिनापं दु, थुलि तक जिं खँ ल्हाये दु, थन च्यातुं दु, थथे दु, थ्व समय थन जिके अधिकार दु, जिके प्रुफ दु नि। थन थाय् बांलाःगु फिलिङ याये, बांलाःगु स्वये, बांलाःगु आशा, मखु ला, छगू विश धाइ नि। भविष्य च्वय् धाःगु मते आःयात लागि। पक्का हे थन बांलाः थन न्ह्यपु सः मखु ला झी, आनन्द क्या मजा वइच्वं धाःसा, व मजा हे जुइ छु ल्यूने। खः। उलि हे का। छिनाप खँ ल्हाना यक्व ई मन्त। न्हाचः धाःथें छि कलाकारी सम्मान कथं, छगू हनाबना कथं छि छम्ह कलाकार जुल धाःसा, हजुर। झी नेपाल भाषा ख्यःयाम्ह छम्ह मेम्ह कलाकार, छितः यःम्ह, छितः नुगलय् थ्यंम्ह कलाकारया छुं निजः ति न्यंकादिल धाःसा, अझ कलाकारया हनाबना कथं। थ्व चाहिँ प्रयास याःगु। मतलब, उलि एज अ सिंगर चाहिँ मखु, लय् दय्केगु, हाय्केगु, छिकपिं सिंगरपिं खः, मतलब, जिगु मेना हलिउड याना, व चिज मेगु हे जुइ फु। तर थ्व फर्म्याटय् जूगु जुया। छगू चाहिँ ठ्याक्क लुमं चाहिँ, झ्याः छगू ज्या याः च्वंबलय् प्रेमध्वज दाइ झायादिल, मखु ला, न्हिच्छिं हे च्वनादीगु का ला, म्ये हाले धुंकाः नं। व छगू मोमेन्ट अय् मखु ला, कमाइ का व चाहिँ धायेगु छु। वय्कः थें याःपिं मखु ला, उलि वर्ष म्ये हालादिल जिथाय्। अले भाइ राजा बस्नेत धाइम्ह दाइ भक्तपुरया। वय्कःया प्रोजेक्ट थ्व। अले थ्व नं नेवाः म्ये का थ्व चाहिँ, हला, नेवाः प्रोजेक्ट, अले तर तर भाइ राजा बस्नेत? भाइ राजा बस्नेत, वय्कः चाहिँ नेवाः म्ये नं च्वयादी, नेवाः खँ नं ल्हालादी। ए, नेवाः चाहिँ मखु मुर्गा? नेवाः चाहिँ मखु। ए, तर नेवालय् नुगः क्वसाःम्ह। तसकं बांलाः, तसकं बांलाः। भक्तपुरय् सूर्य विनायकय् वय्कःया छेँ का। ए। नां न्यनाच्वं न्यनाच्वं, अले झी प्रचण्ड दाइया थ्रु, मखु ला, प्रचण्ड राजोपाध्याय, वय्कःया म्ये यानाच्वनागु झ्वलय्, अन लिंक जुयाः जिथाय् थ्यन। छपु धकाः याः व एल्बमयात आः लं यानाच्वंगु दु का दाइनं, मखु ला। खुसी का वय्कलं। अले वय्कलं चाहिँ भजन अप्वः याइगु का, मखु ला, द्यः, जिं नं थुके लाःबलय् आः छगू सन्दर्भवश थथे थथे ज्या जुयाच्वंगु दु का, मखु ला। लभ सङ नं जिं यंका यानाच्वनागु हे दु। तर वय्कलं अले प्रेमध्वज दाइ धयागु धकाः धाइबलय् वय्कः झायादिल, फर्स्ट टाइम फेस टु फेस नापलाः, व छगू सम्झना। वय्कःया म्ये छपु। अवश्य, अवश्य। मचा प्रेमध्वज दाइपिं थें ला जुइ मखु, मखु ला, व एरेन्ज यानागु कथं भचा याकः लुमं हे जुइगु खः। व चाहिँ गणेश भजन छगू दु। अले उइत चाहिँ गणेश जात्रा वय्‌केगु किसिमं मखु ला, व जिं मुम्बईलय् वनाबलय् नं गणेश जात्रा वय्‌केगु छु, ट्रकय् थपाय् थपाय् गणेश तयाः पुरा थाना हयो। अले अय् हे म्युजिक एरेन्जमेन्ट याना, याना कलर तयाः व गणेश भजन धाइ मखु का, उइत पुरा तयागु दु छु। अले याना यानाबलय् नं ओहो एरेन्जमेन्ट ला छु छु तःगु के, ला थ्व गणेश जात्रा वल गन गन यो। चाहिँ समग्र गणेशत जिं कया, नेवाःतय् जक मखु धइथें जू। व छगू भचा न्यंके का छु। च्वापुगुया म्ह्याय् खः पार्वती, वसकलया काय् गणेश छि, दुरु थें तुइसे ऊँचिगु, न्हाय्‌गुलि ताहा भेलेलु, न्हाय्‌गुलि ताहा भेलेलु। थ्व किसिमं म्ये दु, आः थ्व न्ह्यइपु च्वंका म्ये। अले छु एरेन्जमेन्ट, छि हालादीम्ह चाहिँ वरिष्ठ म्ये हालामि। प्रेमध्वज प्रधान जु हालादिल, छगू रेकर्ड याना नं जुयावल थें च्वनीगु का। आः धिबा ला काल, व जुल मला, ज्या जुल, थ्यंथ्यं चिज चाहिँ कमाइलय् ल्यनीगु खनी धइथें जू का, थ्व जुया तल नि। छितः यक्व सुभाय् बियाच्वना, छिसं गु थन ई बियादिल। नाप नापं झी थ्व नेपाः च्यानलपाखें छि कलाकारयात छगू चिचाधंगु दोहोलपा छगू लःल्हाकादिसँ। यक्व सुभाय् छितः। थन झायादिल। दकलय् लिपा झी स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं भाजु मय्‌जुपिन्त छि छम्ह बिजेन श्रेष्ठ, छम्ह कलाकार जूगु नातां छुं खँग्वः कथैदी। आः दकलय् सुभाय् दु सुलिनजुत, नेपाः च्यानलत मला। जिं थःम्हं यानागु सः इन्टरभ्यू धायेगु हे इन्टरभ्यू खः मला, दुने थःगु किसिमं खँ ल्हाना। आः स्वकुमि भाजुपिन्सं नं गय् ताय्‌कादिल। लाइभली पः वयेमा धइगु कुतः नं खः। तर मुख्य धायेमाल धाःसा ला थ्व संगीतया छु खँ ल्हायेगु, जिगु छु खँ ल्हायेगु, मेन थ्व आः परिस्थिति जुन जुयाच्वंगु दक्वसित वयागु, जिगु त एकदमै थाकु वयाच्वंगु अवसर थ्व मला, कोरोना धाये ला, गय् धाये, नेपालया परिस्थिति। व चिज मखु कि, दक्वस्यां पोजिटिभ धाइ। गय् यानाः पोजिटिभ जुइ ले धइगु नं समस्या वये फु मला। तर उलि खः कि थ्व अवसर चाहिँ थःम्हं थःत स्वयेगु अवसर काये फइ नि। झीपिं न्ह्याथे जुइमा थःथःगु लेभलय् एकदमै व्यस्त, अस्तव्यस्त जुयाः ब्वाँय् जुयाच्वंगु हे दु का। सुथंलिसे बहनी तक पिने जक हे वनाच्वंगु दु का। मला दुने ला झीसं टाइम बी फु हे मखु का थःत। धायेला थःत थ्व अवसरय् दक्वं एकछिन चिन्ता त्वःताः मला कन्हय् छु जुइ, म्हिगः थथे जू, आः थौं थथे जुयाच्वन मत्वःसे थःम्हं थःत हे छकः स्वयेगु, थःत छकः लुमंके जिके थ्व दु, थथे दु, थथे याये फु धकाः अन हे चाहिँ फाइन्ड आउट जुइ नि, उत्तर वइ नि। छुं न छुं हानं मेगु न्हू अवसर। हरेक चिजय् अवसर खः। व चाहिँ जुइ नि, जुइ हे जुइ का, जुइ हे जुइ धकाः दक्वं स्वइपिं चाहिँ जिं छुं धाये फुसा, व छगू चाहिँ धाये मास्ति वः का। थ्व अवसरय् याना थःत कायेगु ला। यक्व सुभाय् दु। पासा वय्‌कः खः थौंया पाहां कलाकार बिजेन श्रेष्ठ। गुम्ह ताःई न्ह्यःनिसें संगीतय् दीम्ह कलाकार खः। लिसलिसें संगीत ख्यलं तापानाः वय्‌कः थीथी विधाय् नं वय्‌कः ज्या यानाच्वनादीम्ह वय्‌कः व्यक्तित्व खः। धात्थें धायेगु खःसा झीसं अवश्य नं कन्हय् सिबें धाये कि भविष्यया च्यूताः सिबें आःया च्यूताः, थौंया च्यूताः उकथं तयाः ज्या न्ह्यायेमाः। च्यूताः धायेवं तसकं झी दुःखं जायाः, आः छु याये, अथे छु याये धकाः सिबें नं भचा बांलाक बिचाः यानाः, भचा धैर्य यानाः गय् याःसा ज्यू, गुकथं याःसा ज्यू, उ किसिमं बिचाः यानाः ज्या न्ह्याकादिसँ। नाप नापं थ्व कोरोना ल्वय् गु ग्यानाच्वंगु दु, ख्यानाच्वंगु दु, नाप नापं झिद्वलं मल्याये धुंकल। तर अथे खःसां नं उकिया लागि झीसं छु तयारी यायेमाःगु खः, व तयारी नं याये। नाप नापं नेपाल सरकारं नं अझ नं बांलाक ध्वाः थुइके ल्यं दनि। ध्वाः थुइके ज्या न्ह्याकादी धइगु वय्‌कःपिन्त नं छगू छ्याता बियाच्वना। अले झी लिपा हाकनं नापलायेगु जुइ सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः मार्फत। अले सदां नेपाः च्यानल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ, स्वयादिसँ धासें थौंयात जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ, थौंयात बाय्, सुभाय्।